बाद में टीम ने एहतजाज करने वाले लोगों के साथ बात की। उसके बाद जब हमने जाना कि यहाँ ड्रिंकिंग वाटर की बहुत ज़्यादा कमी है स्कूल अच्छा आब कहें ओर वरी आब आस आए पर्स योर मीडिया वाले धरना दूत मोटर पे दुत दूत पत आए मुलिम त तो पत प्रचक पाइप तांच पांच हथ हेक दो पांच पांच हथ दी फी ग प्रटो पाइप पत आ सरपंच तत मा पत प्रच पाइप तो आब नाव नहीं पत वो दोपक तुम आए करो जत दी तुम मोहल कि पत सोजान आब ग सूजुक अकिस दौन रतन पत कोक सह आब ग बंद सोजान अक दो निक दो पत कोक सह आब ग बंद पत गए दफ्तर तमो दाको लिख तो दोपक तह पो दौन रतन अंदर अंदर पाइप मगर दौन रतन अंदर अंदर गए अहि जो वरी प्र तो आब निन कहें कि महरबानी तो महरबानी कर मतलब अगर पत आए मुलिम पत नीक बह श फुट ये मेन दोपक तह दिमो बह श फुट तुम त्रावन हत ग्रिड तह यो आब दौन रतन ये तुम यूत बर्दाश्त करो दौन रतन मतलब दौन वर या ओर वर तुम करो सो जत मतलब बेट पत दुख ना आब कहें तो महरबानी कर आज गए बे जो वरी प्रारा आब चकलुक जमीन तकलुक यह आब खसान चकलिक जमीन मज यह चकलुक आब यह वातान नदहलस यह वातान बिंदरस यह वातान बा गन मतलब कहन आब खसान कहन आब खसान ग्रामीण कालि मज बसान ये मतलब लकड़ बचे चारवाय मम्मी त्रेश दाद चमह त्रेश त्रेश योत चारवायन इंसान बचन कहें हेकत ना कहें मगर मजबूर इंसान गसान ओर योर ग खर यह आब नोट अन खर मगर महरबानी तो महरबानी कर अगर ओर वरी वारा दह वह गए तौर मेकनिकल वाले वोन तुम क्या आब खल तम दब आब खल तु रटू फील्ड वाल मगर सर अच्छ फील्ड वाल मुलाजमें इम्तियाज साहबस नीश तुम मंगू तस लोन तुम मंगू तस ग्रिड तुम मंगू तस टेंकी दी ये मगर अह एहतजाज गोड़ा पे तरफ कर कोशिश अल सख्त मगर अज न गए मजबूर मजबूर गए अजी कत कहान अब प्रॉब्लम ये सात नेशनल एन सी सी हुकूमत बे तम सात रूद जावेद डारस अत तम सात लम लुस कर्म दिम पोल ये सात वो वोट खसा तम सात महलस लारा वलू सा अस क्या करो मगर अस गई जो प्रॉब्लम महलस मज इंतहाई अज न कि अत गई दह बह वरी इंतहाई अच्छे सड़क हज प्रॉब्लम बेच आब प्रॉब्लम अमन तकरीबन आठ वरी ये आब प्रॉब्लम ये तुम अफसर गए पी एच चिकस अफसर गुम वन आज करो ये त्रो पाइप गरा दमो टेंकी दोपक टेंकी तर सेंशन सूच सेंशन कहें ये वैकन इन पे गम जन बिचार गरियावस पे आब नोट अन बाप दरियाव जो किलोमीटर दूर क्या कालन गर चतजी मार अस गए तकरीबन जो वरी सफर कर आब रस्ता गम शे जून डी सी साहबस नमी ईदगाह कालन खुद ताकि डी सी साहब दुस लिख गए दुन इम्तियाज साहबस पे इम्तियाज साहबस नीच गए हजरत तत कर तमिस वो काकुद हो सो तुल तौर तुम तुझ कापी दुम तुम सकीम तुम सा त्रो रेत मे पाइप मे सा दूत पो फील्ड वाले मुलाजमो तक अर्ज कि तुम सह पाइप बला रेत कौर सबर रिट गए बेज इम्तियाज साहबस नीश नी अस फोट स्टेट अच्छ दोपस क्या कोर सब तौर वापस दुम तक तुम लान थो सो लान बल अच्छ दोपस तेल क्या करो दुपो तुम करो कम तुम लगू मशीन तथा नसब दम बो नसब दू तुम बो गोस मालस मे कर रोपस वह सा जमा महमद रजा मे सली महमद सपस वह सा कर जमा अस लज मशीन अस कर लग रोपस वह सा पाया ब्लॉक ओस नहीं वापस दूत अमेर रपोट अच्छ गए तौर तक वो तुम दुम करो कम तुम दमो बह ग्रिडस तुम सा गो फट सा सेंशन तुम दमो ग्रिडस तीस कल शे जून पे वन तुम यह टाइम गो अस कुछ कहें तवजो दिखा फुल आस पास आ पावर तज चौव घंट पावर आ मगर त्रेश दाह मर अस प्रारा अकिस हफ्तस इम से चूरम फोट सेट ये कागजस गरा बोन तुझे क्यों तस अफसर ना मंजा इम्तिया बिकस बिकस कना साहबस नीचे अजू तुम तुम लिखित फुल गए ये त्रेम फोट सेट तम कागजस ये हजरत अस नीश
اسہِ کُن چھُنہٕ کانٛہہ توجوٗ دِوان تہِ کٕہٕنۍ نہٕ تُہۍ چھِو فیٖلڈ مُلٲزِم کانٛہہ آسان ییٚتہِ کٕہٕنۍ تہِ اَسہِ چھُنہٕ کٕہٕنۍ احساس ہسا گوٚو نہٕ کٲنٛسہِ نمبر اکھ نمبر زٕ وٕچھِو تُہۍ احساس کیاہ چھُ فِفتہٕ سکوٗل تہِ چھُ ییٚتی یَتھ گوٚو لاک ڈاونہٕ سۭتۍ سکوٗل بنٛد تہٕ ترٛیش دادِ بَجہِ مَران سٲنۍ بَچہِ ہاے سکوٗل تہِ ییٚتہِ تہٕ آبٕے نہٕ ییٚتہِ گوٚو گرٛاوُنٛڈ ییٚتہِ چھُ عیٖدگاہ یِم چھِ کینٛہہ پویِنٛٹ یِم ییٚتہِ چھِ گژھِ میگنٹ پیوٚو تہٕ پیٚٹھمِسٕے اَندَس تہٕ اَسہِ آو نہٕ ترٛاونہٕ مےٚ چھُنہٕ یِوان سَمٕجھ کینٛہہ یہِ کیٛاہ وجوٗہات چھِ یوکُن کشمیٖری وَنَس گٔے أسۍ مجبوٗر گژھنہٕ خٲطرٕ کیٛازِکہِ وٕنیُک تامَتھ أنۍ تہِ اَسہِ واریاہ سٲنِس آو نہٕ غور کَرنہٕ کینٛہہ أسۍ تۄہہِ أپیٖل کَران سٲنۍ یہِ کَتھ واتنٲیتو برونٛہہ کُن اگر کَرَن ہَفتَس تامَتھ ٹھیٖک اگر نہٕ سٲنۍ بَچہِ وَچہِ ہَسا آسَن باے روڈَس پٮ۪ٹھ کشمیٖر یونیورسٹی ٹیٖم پی ایچ ای ڈاکٹر بارہمولہ آیی تو انہوں نے وہاں پر ہم نے جے ای امتحان چکلا میں آلموسٹ چکلا بالکل ٹھیک چل رہا ہے یہ سکیم خالی چکلا کے لیے نہیں یہ سکیم نادی حال بنیر اینڈ چکلا یعنی تین ولیجوں کا ایک ہی جگہ سے ہم پانی دے رہے ہیں ایک ہی فلٹریشن پلانٹ سے چونکہ چکلا جو یہ عیدگاہ کالنی ہے پرٹیکولر ان تین مہینوں میں ہمیں کرائسس ہو رہی ہے ہر ایک کے پاس کچن گارڈن یعنی کہ یہ تین مہینے جو گرمی کے ہیں اس میں ہمیشہ ہمیں پرابلم رہتی ہے خاص کر چکلا کا جو ٹیل اینڈ باقی اوور آل ہے ٹیل اینڈ ہمارا جو چکلا سکیم کا ہے وہ ہے عیدگاہ کالنی چونکہ یہ سکیم 2002 میں کمیشن ہوئی ہے تو اس کے بعد اس یہ جو چکلا ہے یہ بڑی فاسٹ ڈیولپ ہو گیا الانگ دا نیشنل ہائی وے پلس ٹیل اینڈ جو ریور سائڈ ہے وہ کافی پھیل گیا ہے پائپ لائن جو اس کے لیے بچھائی تھی مگر پاپولیشن اس سے دگنا ہو گئی وجہ وہی ہے اس میں اب ہم اپ گریڈیشن کر رہے ہیں لوگ میرے پاس آئے تھے انہیں درخواست بھی دی میں نے کہا جب کچھ ہو جائے گا چونکہ اب جے جی ایم شروع ہو گیا اور سب سے پہلے آن پرائیورٹی میں نے یہ یعنی عیدگاہ کالنی رکھی ہے اس میں انشاءاللہ یہ ہو جائے گا زیاد صاحب ہم کب تک ایکسپیکٹ کریں گے کہ لوگوں کے مسائل کا حل ہو انشاءاللہ ود ان ٹو منتھ زیاد صاحب نے آشواسن دے دیا کہ کل سے وہاں پر کوئی پرابلم نہیں ہوگی فی الحال عارضی طور پر ہم وہاں پر پانی کی ایک گاڑی کا انتظام کریں گے اور ایک مہینے کے اندر اندر سارا معاملہ کیمرہ مین وانی عادل کے ساتھ میں ساگر گلزار کشمیر اے ون نیوز سے